तशेंच मोगाच्या भाऊ भयणीनो हांगासर 12 जाणां भुरगीं आसात, 12 जाणां तरणाटीं आसात. तुमकांय जबाबदारी आसा आनी ही जबाबदारी जावन आसा पयल्यान पयले आमी मोगाच्या भाऊ भयणीनो सिराकाच्या पुस्तकांत आमी वाचल्यात 3ऱ्या अध्यायान आमकां हें सकट वाचूंक मेळटा. आवय बापायन जावंक पुरो या भुरग्यांनी जावंक पुरो खंयच्या रितीन आवय बापायक मान दी जाय, तांचें उतर आयका जाय आनी कशें तांचे सांगता जियोंक जाय म्हणल्या विशयान आमकां आयकूंक मेळटा. जाल्यार आज प्रत्येक जावन मोगाच्या भाऊ भयणीनो भुरग्यांनो हांव तुमकां थोडे संगते उगडास काडटा. मोगाच्या तरणाट्यानो भुरग्यांनो आवय बापायांनी केल्लो तो सॅक्रिफीस केदींच विसरा नाकात. आमी हांगासर बसून आसची सकटा आमकां आवय बापाय आसात. आमी कोणी सरकारतावन मोळबातावन पडुल्ली न्ही, देवान आयिल्ली मनशां न्ही, आमकां आवय बापाय आसात. तर आमच्या आवय बापायांनी केल्लो सॅक्रिफीस आमी विसरूंक नाका. जावंक पुरो आमकां 12 जाणांक कळीत ना तांणी कितें केल्लें. थोड्यांक जाल्यार आवय बापायनी सांगून दाखयलां, थोड्यांक आमकां कळीत ना. जाल्यार आमच्या सगळ्यांच्या आवय बापायनी आमचे खातीर वर्तो त्याग केला, सॅक्रिफीस केला. 12 रातींनी निदान आसतना आपलें कामाचे सकट लोन काडून आमकां शिकयलां जावंक पुरो, कश्ट काडून आपले आस्त अडव घालून आमकां शिकयलां जावंक पुरो. तांचे सॅक्रिफिकेसाचो उडास करा, तांच्या दोळ्यांत दुकां येवंक सोडिनाकात. तशेंच मोगाच्या तरणाट्यानो भुरग्यांनो आवय बापायचें उतर आयकाया. कित्याक म्हळ्यार जें कितें आवय बापाय तुमकां सांगतात तुमच्या बऱ्याक, आज तुमकां तें कोडू लागता जावंक पुरो पूण फाल्यां तुमच्या फायद्याक पडटलें, बऱ्या फुडाराक पावंक तुमकां कुमोक जातलें. कित्याक म्हळ्यार आवय बापायक मान दिवन आवय बापायचें उतर आयकून तांच्या दोळ्यांत दुकां हाडिनासतना जियेतलो वर्तो जावंक पावतलो. समाजान ताका स्थानमान मेळटलें, ताज्या भुरग्यांत ताका आशिर्वाद मेळटलो, ताज्या देवांत ताका आशिर्वाद मेळटलो. आमचो देव तुमची जिणी नंदन करतलो मोगाच्या भाव भयणीनो. कित्याक म्हळ्यार देवाक आमी आमच्या आवय बापाय थंय पळोवंक आसा, देवाचें उतर तांच्या मुखांतर आमी आयकूंक आसा. हें सकट करूंक जाय अशी कृपा आज प्रत्येक जावन देव आमकां फावो करून दी. पयल्यान पयलें आमचें लग्न जिवीत बरें जावं दी, एकामेकां आदारसून सुदारसून जियोंक विश्वासान मानान मोगान जियोंक जाय अशी कृपा मरता पर्यंत सुखांत तशें दुखांत पिड्यान तशें भलायकेंत मान मोग आनी एकामेकां एकवटान जियोंक जाय अशी कृपा विश्वासान जियोंक जाय अशी कृपा देव आमकां दिवून दी. आनी थंयसर लग्ना जिवितान सुरवात दिल्लें तें जिवीत मुखारसून व्हरून आमच्या कुटुंबांनी सोडदोड करन एकामेकां आदारसून सुदारसून मोगान जियोंक जाय अशी कृपा सर्वेस्पर देव आमकां हर एकल्याक फाव करून दी. जेसू मोगळ जेसू जिणयेन म्हज्या वेगीच तूं ये. आमचो हात आमच्या काळजाचो दोळ आमच्या दांप्यांनी म्हणया वळा म्हज्या जेसू जेसू मोगळ जेसू जिणयेन म्हज्या वेगीच तूं ये जेसू वेगीच तूं ये. मोगाळ जेसू म्हज्या जेसू मोगाळ जेसू मोगळ जेसू जिणयेन म्हज्या वेगीच तूं ये जेसू वेगीच तूं ये. म्हाका तुज्या गोपांतली पळय मोगान तुज्या पटलून तूं धर. म्हाका तुज्या गोपांतली पळय मोगान तुज्या पडलून तूं धर. म्हाका तुज्या वय सुम्या गोपांतली
सुमीची सकत आम्ही अनुभव करेन दनपराच्या वेळा सगळे आम्ही सांगत म्हणूया मोगाळ जेजू मुझ्या जेजू मोगाळ जेजू म्हणून त्या सुम्याक उलो मान माग्या वेळा सुमेची कृपा आमच्या जिवितान देवन चित्र माग्या सगळ्या बंदकडे दनपराच्या वेळा त्या सुम्याक आम्ही उलो मारया वेळा ताची सकत आम्ही उलो मारया वेळा ताची पदवी आम्ही जण एकले मुझ्या जेजू मोगाळ जेजू म्हणून उलो मारया ताची कृपा आमच्या जिविता वळून दनपराच्या वेळा जांफरो थोड्या सुयेद्वारे जांफरो थोड्या रागाद्वारे इराऱ्याद्वारे हस्कत्याद्वारे पातकाच्या सांकळ्याद्वारे आम्ही देवातानू पैस केला आज ते बेसा परतून अनुभव करूया एक समय जमो जाऊन एका जमत आम्ही त्या देवा हुला मारता असताना तो त्याची काकू जण एकल्याची आमच्या देवा दोन्ही हात नीट वयर भरून आम्ही जण एकले सांगता म्हणून म्हणूया वेळार मोगाळ जेजू मोगाळ जेजू बाय सुम्या जियेन मोजा वेगीस तू ये मोजा जेजू मोगाळ जेजू मोगाळ जेजू चिडियेन मोजा जियेन मोजा वेगीस तू ये मोजा जेजू सगळे सांगता उलो मारे जेजू मोजा जेजू मोगाळ जेजू मोगाळ जेजू चिडियेन मोजा जियेन मोजा वेगीस तू ये वडादला मोजा जेजू मोजा जेजू मोगाळ जेजू मोगाळ जेजू चिडियेन मोजा जियेन मोजा वेगीस तुये वेगीस तू ये मोजा जेजू मोजा जेजू मोगाळ जेजू मोगाळ जेजू आमच्या उड्या पण कश जेजू बरोबर उलो मारिया जियेन मोजा बाई असू त्या स्वतः जेजू का उलो मार म्हणया वेळा वेगीस तू ये कोणा दिमी घालून जाताला माग्या म्हणजे मगच नाही वेळा एक गडीभर आम्ही कोणा दिमी घालून जाता झाला दिमी घाल माग्या सुमेची काकूत आम्ही अनुभव करूया की त्यात विश्वास आणि काकूदार देव जाऊन असा आमचे अस्कत काय उंच उण्या पण आमचे इरार आहे बेसर आहे ते जेजू मग रुबारे जाता झाला मात्र त्याच्या मगाक आम्ही अनुभव करूया त्याची काकुतीची दैवी सकत आमचे देवण येऊ दे खंयची समस्या असून या वेळा जांफर वर्सान वर्सा आमकां दिमी घालूंक जावन आज तो जेजू मग कृपा लाभूंदी बळ लाभूंदी सकत लाभूंदी ह्या मोठ्या प्राचितांत आम्ही मागता असताना ताची दैविक सकत आम्हा सर्वांचे देवनेचे तीर दोन्ही हात नीट वयर बरे आणि म्हणी या वेळा पराते पटी मोजा जेजू मोगाळ जेजू मोगाळ जेजू चिडियेन मुचा जियेन मोजा वेगीस तुये वेगीस तू ये मुचा जेजू मोगाळ जेजू मोगाळ जेजू चिडियेन मुझे ये जेजू तू आयचे दिसा मोजा या समस्येला पण सुटका लाभय जेजू वेगीस तू या कष्टाचा निवार जेजू आमच्या अस्कात काय पैस कर जेजू आमच्या तळांत तुका पुसून काढ सुम्या तुझी दयाळी दिष्ट आमच्या लाय जेजू आम्ही जण एकले काकूत कधी उला मारता जेजू तुझी काकूत आमचे देवय जेजू तुझे संगत आमचे देवय जेजू तुझे पदवी आमचे देवय जेजू जेजू गोपातली वै सुम्या तुझ्या कृपेला भर जेजू तुझ्या रक्ताला पण नितळ कर जेजू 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 मागा तुझ्या वै सुम्या गोपातली वै जेजू मोगान तुझ्या पडलून तुझ वै जेजू आज तुका आम्ही उला मारता सुम्या तुझी काकू तुझ्या वै सुम्या गोपातली तुझ्या लगे आम्ही आयले आहो जेजू तुझ्या तुका आम्ही उला मारता सौ सुम्या म्हाका तुझ्या सुम्या मागा तुझ्या पातली पै सुम्या गोपातली सुम्या आम्ही कोण सरशी वचू सुम्या तुझ्या तुझे गायला आमचे सो तुझे उतार ऐकून तुझे उतरा प्रमाणे आज सोलो गायला आमचे सो तुझ्या
हालेलुया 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 दैवी सगत आमच्या कुडीचे विश्व वाळून देवळा हालेलुया हालेलुया तजे सकत वाळून तजी पृथ्वी वाळून देवळा तजे सकत दुनिया नीट वैर बरी तजे कोण तजे सकत आम्ही अनुभव करूया वळा सगळं दुश्मन कायची म्हणून उडके जाऊन देवळा आशीर्वाद जाणकला ते वाळून होती याची दिसा दसवा देवने होती दसवा देवने होती दसवा देवने होती मग जेसू तुका आम्ही उरा मारते असं आमची काकूत कर आमच्या कुटुंबाची काकूत कर माझ्या भुरग्यांची काकूत कर जेसू असं गोव्या स्वातंत्र्य बायले स्वातंत्र्य भुरगे स्वातंत्र्य येऊन जाफरो त्या काकूतरा जेजूले मागत्या दैविक सगत आमच्या कुटुंबाच्या देवाने होते या वेळा तरी हा नीट वैर बरा नीट हा तरी हा Hallelujah. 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 Hallelujah.